विकास, प्रकाश आणि संजू। हा। हे चारी भाई आछो बापेरो कार्य घड्या लाये। वा रे वा। का की भगवान परमात्मा, हा, उन्हें बुद्धि सुचायो। वा वा। की बापेरो कार्य घडा लाय करता। हा। कुणसी कारण कारण छ। वा रे वा। तो खरोखर, हा, आजेरो बापेरो नामेरो दान छ। वा रे वा। सवार, हाव, अन्नदान भी देवाळो छ। हाव। तो भगवान परमात्मा, हाव, आछी बुद्धि द। हा। वोनेर कामेर माई बरकत द। वा रे वा। अन सारी वात भरभराटी कढीन जाव। हा। अशी भगवानेन विनवणी करन, वा, आंगेन विषय सुरुवात करा, सुरुवात। करे। करताई साधू संत समाजे माय आसो नामेरो दान मेलन चले गे, तो संतेर उपकार जगेर माई कती फिटावो कोनी। का की साधू संत समाजे माताई असे रामेरो नामेरो दान किदे, जे लेल दे जे उद्धार वेगो, अन आपण न लिदे, ओर उद्धार व्याळो कोनी, व्याळो। ताई असे साधू संत समाजे माताई दान मेलगे, वा, ओर उपकार फिट्याळो कोनी, फिट्याळो। बजा। बजा। आहो, नारायण, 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 नारायण। नारायण, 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 ओ। गोडी पाषाणा पाना, गोडी पाषाणा पाना, ओ। वेदा मुखी वेदा बोला। निराजीवा भिंद चाले। राम राम सीताराम। राम राम रे सीताराम। राम सीताराम। राम राम सीताराम। आदु आदु दयाळु भजने। आदु आदु हजारी भजने मरे। पशु का होत पण या नरका कूच न होय। नर एक बार करणी किया तो नरेरो भगवान वछ। पण वशी कर्तबगारी करा, जना व्याळो छ। का की पशु येवनीन मान मळगो, मनख्या ताई जन्मेन जर मान न मळतो विहे, पछी जन्मान आपणो फायदो छेई। का की साधु संत समाजे माय नामेरो दान मेलगे, करताई जगेर माई कीर्ती, जगेर माई रेगी, जगेर माई। करताई केर छ, म करू छु नमन मेलू तन मन धन। श्री चरणे म करू अर्पण रे गणपती। गणपती रे परमेती। ए, करू छु नमन मेलू तन मन धन। कहा की 33 कोटी देवेरे माही कहा मान मळो की ओरे नामेती विघन दूर वछ अन आये विघन बाजू वछ अन ओरे नामेती आछे मार्गेरो काम सरळ जावछ। करताय शेरियांग ओरो नाम छ अन ओरो नाम जर लिह्या तो ओरे माही विघन आवछ, विघन। करताय कछ शिर चरणे मा करुवारा। हो, बेल फुल चंदनेती करा तार पूजा। झांझ थाळी नगारारो वाजा रे गणपती। कहा की 33 कोटी देरो मालक छी। करताय तारो नाम शेरे आंगा शेरे। करताय कछ, ए हारदमा शेरे आंगा मारू तोरा हाका। शरणे मा हुबो छु भिकारी। ए, तारे बिना कुण मारी केन मांगू भिका। तारी देवा तारो बडो नायक, अरे गणपती, गणपती रे परमेती, परमेती रे महावीर, गणपती। हो, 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 तारे बिना कुण वाली केन मांगा भीख। सारी देव तारो बडो नायक। कहा की सारी देव तारो नायक अधिकार योगो। करताय शेर्या गौर मान कहा मळो की ओरे नामे से विघ्न बाजू वेनी। करताय साधु संत भी समाजेम आये, ओरो नामेरो दान मेले, दान मेले। करताय कथा, ए मांडू सुपदा प्रभु घाला बना भिका। धान धाई नगारो वाला रे गणपति, गणपति रे परमेती, परमेती रे भावे वाळो गणपति रा। ए मधुवादा ज्ञानी वरी बनो दारो दासा। करी मोहन मिटा दा प्यासा रे गणपति, गणपति रे परमेती, परमेती रे भावे ओ गणपति। ए मधुवादा ज्ञानी वरी बनो दारो दासा। करी मोहन मिटा दा प्यासा रे गणपति, गणपति रे परमेती, परमेती रे भावे ओ गणपति। हो, जन केलाग साधु संत, कहा की भगवान परमात्मारो नाम ल, कहा की ओरेशी आपण कामे माई कुणसी सद्बुद्धि मळ्या कोनी। कतराई धन कमाया सारी बात विहे, पण नामेरो दान जगेर माई असो महान छ की ओरो अंदाजो छेचा। बापू मन थोडं खुश छेचा। हाव, सुरुवात केलं। छेचा, मार, मार, पुढचा लागतो। हॅलो। हा, विठ्ठल शेठ चव्हाण 51 रुपया, सतनाम तुकाराम जाधव 51 रुपया, प्रकाश तुकाराम जाधव 51 रुपया, संजय तुकाराम जाधव 51 रुपया, विकास तुकाराम जाधव, चार बेटा सामती 101 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। हा, वदिरे खाटेर सेवा भाया, विश्वसिंग बापून सुखी रखाडा, सुखी रखाडा। करताय गेथ। पंढरीन जो मत काकी कोई, चारी धाम घर तार बाप याडी। ए पंढरीन जो रे मत काकी कोई, चारी धाम घर तार बाप याडी। ए पंढरीन जाऊ मत काकी कोई, चारी धाम घर तार बाप याडी। हो, हो, पछ याडी। पंढरीन जायेर छे, काशीन जायेर छे चा, कती धामेन जायेर गरज छे चा। घरेर माई जर याडी बापेर सेवा घडगी, चारी धामेर सेवा वत वे जावछ। पण याडी बापेर कदर करानी ना आपण जो कोनी, तीर्थयात्रान जावा छा वत भगवान पाहे, भगवान पाळो कोनी। घरेर भगवान भुकेर याडी बापेन जर आपण वत धोके कर्या, तो व्याळो कोनी, व्याळो। करताई कसं? पंढरीन जो मत काशी कोई। ए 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 माता मावली आसो घर नाकी पीदा। ए ओरे कपाती से रोवेगो उधारा। उदावताई जग दुनिया सारी। हरे राम हरे मामा भयानी। ए पंढरीन जो रे मत काशी कोई। हरे राम हरे मामा भयानी। ए माता मावली आसो घर नाकी पीदा। ओरे कृपाती से रोवेगो उधारा। उदावताई जग दुनिया सारी। हरे राम हरे मामा भयानी। ए पंढरीन जाऊ मत काशी कोई। हरे राम हरे मामा भयानी। माता पिता आपेन जन्मेन लाय। अन वोनेरो रूप का आपण भूल जाया। पछ कत भगवान पाहे। पाळो कोनी। घरेर माई जीवते भगवान जर आपण भुके रखाड्या अन भाटान धोक्या, तो भाटा काईच कोनी द्याळो। जे आशीर्वाद देवाळ छ, ये जन्मेन लाय जको देवाळ छ। अन वोने जर आपण कदर नस करिया, तो भगवान पाळो कोनी, पाळो। करताई कसं? पंढरीन जो मत काशी कोई। ए पंढरीन जाऊ मत काशी कोई। ए माता पिता ओ विठू रुखमाई। ए चारी धाम वनेर सेवा माही। ए पिता वासुदेव देवका माता। ए पंढरीन जाऊ मत काशी कोई। चारी धाम हरे मामा भयानी। ए माता पिता ओ विठू रुखमाई। ए चारी धामणा वनेर सेवा माही। ए पिता वासुदेव देवका माता। ए पंढरीन जाऊ मत काशी कोई। हो, हो, हो। पछ माता पिता विठू रुखमाई चारी धामण छ वनेर सेवा माही। पछ पिता वासुदेव देवकी माता से आपणे याडी बाप उधरेण घाल दिने। पछ वनेर उपकार आपण फेड्या, तो दुसरी वने आपण उपकार फिट्याळो कोनी, फिट्याळो। काई कछ? मळो खजिनो धन सपनो या फारा। ए जन्म जन्मेमा मळा या से याडी बापा। ए खरो सुख मळा ओरे पगे माही। ए पंढरीन जो रे मत काशी कोई। याडी बाप। ए खरो सुख माया ओरे पगे माही। ए पंढरीनाथ ओरे मत काशी रोई। हो, पछ मळो खजिनो धन सपनो वा फार। जन्म जन्मे मसे मळ याडी बाप। का के वशी योनी माही भगवान पुन्हा आपणे याडी बापेस जन्मेम लाव। वने शिवाजी पुन्हा आपणे हातेर माई घड। अशी भगवाने कन विनवणी कर। काई न काई भगवान तछ। मांग्या भीक तो कोई घाले। अन काई न आपण मांगते न रिया तो कोई देवाळ कोनी देवाळ। प्रसंग छ। सदोनीता सेवा, सेवा करेगा। ए मळो खजिनो धन सपनो या फारा। ए केरो बालक भजनेरा माही। ए पंढरीनाथ मत काशी कोई। ए सदोनीता सेवा, ओरा सेवा घडेदा। मळो खजिनो धन सपनो या फारा। ए केरो बालक भजनेरा माही। ए पंढरीनाथ ओरे मत काशी कोई। हो, पछ सदोनीत भगवान तारी याडी बापेर सेवा तार हातेर माई घड। कहा की याडी बापे सरीको देव जगेरे माई छेई। कहा की घणी योनी माया, योनी फरता फरता आव जाया। पण आसो तू महाराज बिना आपण आसो मोको मळ्याळो कोनी। आणि ये जन्मे माई आसो मोको दुमार कुणसी योनी भगवान नाखिये, एरो अंदाजो छे, अंदाजो। काई कछ, आछो आछो रखाड़ घरदार माता, तारे हातेरो कारभार। आछो आछो रखाड़ घरदार माता। आछो आछो रखाड़ घरदार माता। ए सरा सारण याडी साबरे खजागा। ए जग जग भांडा कुणा घर मंदिर शोभा। तारो लक्ष्मी को अवतार माता। आछो आछो रखाड़ घरदार। हो, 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 पछ आछो आछो रखाड़ घरदार याडी। ए बाईरे हातेरे माई कारभार छ। मनख्याती काई वेनी। मनख्याती आते लोटा मत उठातो आयनी। आणि याडी जर घरे माई न रिनी, ओ घरे शोभा केतु आयनी। कहा की याडी उपकार ए जगेरे माई महान छ। आणि खरोखर म्हणजे उपकार फिटेवाळो कोनी, फिटेवाळो। ले, चालेल। हा। शिलाबाई। काय चालेल? टाइम नको सर, वेळ, वेळ, वेळ। हा। शिलाबाई लक्ष्मण राठोड गंधारी, ही बापूर बेटी, ओर समेती 51 रुपया। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। आछो आछो रखाड़ घरदार माता। आछो आछो रखाड़ घरदार माता। ए साधु तीरान मालक तारो देवा। ए बाल बच्चा शाळी ग्राम सत्य रखाड़ भाव। खोटी वाटे दिल खाए सहार माता। आछो आछो रखाड़ घरदार। ए बळी जळी बाटी अनाल ना धुजाज। ए बेगंटी किदी आई हांडी माही बासा। मत वेल आसो व्यवहार। आछो नाम कर याडी जंगल ससराणू। सीता मातारो अवतार माधव हारे। आछो आछो रखाड़ घरदार। ए घरेरो भांडण याडी दरवाजे शोभा। ए तारो ध्यान छूट गो तो वठ तोबा तोबा। प्रेम किरो तो नये बार बार माता। आछो आछो रखाड़ घरदार। हो, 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 गोपाल कृष्ण भगवान। संत विश्वर सिंह।